स्वागत हे आप मन के अपन चैनल A2B news में, छत्तीसगढ़िया स्टाइल में न्यूज़। तो संगवारी हो, आप मन ला बता दन कि एल्सा घोष जी जो है बहुत जल्द छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में फिर से नज़र आने वाला है। जी हाँ, जब से ले शुरू होगे मया के कहानी करिस हे एल्सा घोष ह, तब से जो है छत्तीसगढ़िया मन के डिमांड है कि एल्सा घोष मैम जो है फिल्म में नज़र आवे। अउ हर कोई चाहत हे, जेमन ह एकर एक्टिंग से प्रभावित हो हवय, जेमन ह एकर एक्टिंग ला देखे हवय, जेमन ले शुरू होगे मया के कहानी ला प्यार दे हवय, ओमन हर कोई चाहत हे कि एल्सा घोष मैम ला फिल्म में आना चाहिए दोबारा। और हर कोई के नज़र टिके हवे कि कौन सा फिल्म में जो है अभी साइन करत हवे। और गुइयां भुइयां ला लेके जो है एल्सा घोष जी ला बहुत सब बोले भी रिहिस हवे कि एल्सा घोष मैम ला ले, एल्सा घोष मैम ला ले करके। तो आप मन ला बता दंव मैं हा कि बहुत जल्द जो है एल्सा घोष जी ह एक नहीं तीन फिल्म में, छत्तीसगढ़ी फिल्म में नज़र आने वाला है और एकर घोषणा हो चुके है। फिल्म के नाम तो अभी आउट ऑफ नहीं होए, लेकिन आप मन ला बता दंव कि फिल्म के निर्देशक कौन कौन करही और काकर काकर फिल्म में नज़र आही। तो सबसे छत्तीसगढ़ के महान निर्देशक सतीश जैन जी, जेकर नाम ही काफ़ी है छत्तीसगढ़ में, ओकर निर्देशन में बनने वाली एक ठो फिल्म है, ओमा जो है एल्सा घोष नज़र आने वाली है। और साथ ही साथ अभिषेक सिंह जी के एक मूवी में जो है ओमा भी नज़र आने। और तीसरा जो फिल्म है वो ओपन नहीं होए कि कौन हा ओला लात है, लेकिन तीन फिल्म जो है कंफर्म है कि एल्सा घोष तीनों फिल्म में, छत्तीसगढ़ी फिल्म में नज़र आने वाला है। वैसे तो मैम ह बाहर के हरे, बाहर जैसे कि तेलुगु, मलयालम फिल्म करते ही रहिथे, तो छत्तीसगढ़ी मूवी में ले शुरू होगे मया के कहानी में छत्तीसगढ़ के मन इतना पसंद करे, इतना पसंद करे, बहुत भारी डिमांड हवय एल्सा घोष जी के। तो आप मन का चाहत हो, एल्सा घोष ला आना चाहिए छत्तीसगढ़ में?